जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो। और यहाँ देख सकते हो संगवारी हो, मैं भी मस्त हूँ। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना, बेल आइकन ला दबा देना संगवारी हो। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं अपन घर में कुछ खास चीज़ दिखाने वाला हूँ, जेन हमर छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा फेमस हरे और बहुत ही अच्छा है संगवारी हो। तो आप मन ला मैं लेके चलता हूँ वो जगह में कि आज हमर घर में मोर मम्मी का करत हे, तेन ला दिखाने वाला हूँ और का चीज़ हे जेन ला आप मन ला मैं आज के वीडियो में दिखाऊँ संगवारी हो। तो आप मन बने रहो संगवारी हो मोर वीडियो के अंत तक। तो चलथन हमन अभी किचन तरफ। यहाँ देख सकथो, ये हर हमार, ये देखो किचन, और यहाँ चलत हे अभी मोर मम्मी के खाना बनाए के तैयारी। और देख सकथो संगवारी हो, यही स्पेशल चीज़ हे, ये हरे चना भाजी। तो यहाँ देखो, ये दे मोर मम्मी ह चना भाजी सुधारत हवय। अभी हमर रात के खाए बर बनात हे संगवारी हो एला, अउ मस्त चना भाजी के संग म भांटा डाल के बनाही लबेदा एकदम। तो चना भाजी ही छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा पाए जाथे और बहुत ही ज़्यादा चना भाजी ला खाए जाथे हमर छत्तीसगढ़ के आदमी मन। बाकी जगह में तो खाथे कि नहीं, नहीं जानन संगवारी हो, आप मन जरूर बताना, आप मन खाथव कि नहीं। पूछथन संगवारी हो अपन मम्मी से कि वो ह चना भाजी ला कैसे बनाथे। तो बताओ अम्मा, चना भाजी ला कैसे बनाथस? एला मस्त टमाटर हे, भांटा हे, अउ सूखा मिर्चा अउ लहसुन के फोरन दे के मस्त, हाँ, लबेदा, अउ बढ़िया वो मिठाथे घला अउ। हाँ। हाँ, एक नंबर लगथे चना भाजी ह। सब मिक्स करके बनाबे त। हाँ, त ये दे एखर मामी ह दइस हे हमन ला भाजी ला। चल पहुँचा दव अइसे कहिके, त ये दे बनावत हव, इही सुधारत हे दे। हाँ, यही बनाहूँ अभी। तो संगवारी हो, देखे ना मोर मम्मी का बताइस कैसे बनाना है चना भाजी ला। यहाँ देखो, ये हरे ये दे चना भाजी, अउ हमर पड़ोसी मामी लाइस हे, खेत गे रहिस ता चना भाजी ला, तो वही दिस हे। तो मम्मी ये दे बनाए के तैयारी करत हवय, अउ भांटा, टमाटर और सूखा मिर्चा और लहसुन के तड़का लगा के बनाही ये भी भाजी ला। अउ खूब मिठाथे संगवारी हो, पेट भर भात खा ले एमा। हमर छत्तीसगढ़ के आदमी मन तो अइसने भाजी, कोदई के चाउर, पेज पसइया पी के ही तगड़ा खेती किसानी करथे संगवारी हो। तो यहाँ देखो, हमू मन आज खाबो चना भाजी, अउ बहुत ही स्पेशल है आज हमार घर में जो चना भाजी बनत हवय। तो यही है संगवारी हो, जेन ला आप मन ला मैं दिखाए हव। तो आप मन तरफ चना भाजी खाथव कि नहीं? ये दे मस्त बारीक पतला पतला ओला काटे के बाद मस्त एला धो के अभी उबाले बर चढ़ाही, फिर भांटा वांटा डाल के लपेट के फिर फ्राई करथे संगवारी हो लास्ट में। तो आप मन ल मैं दिखाहूँ कैसे कैसे बनाथे तेन ला। अभी तो मम्मी अभी सुधारत हवय, तो देख सकथो आप मन ये दे। अउ ये दे भांटा सुधारत हे, यहाँ देख सकथो। भांटा के साथ लपेट के बनाही मस्त। भांटा में बहुत अच्छा लगथे चना भाजी, यहाँ देख सकथो आप मन ये दे। देख सकथो यहाँ पे दे बस बनाए के तैयारी चालू हो गई है। पूरा टमाटर वगैरह सब तो यहाँ पे देख सकथो सुधार चुके हैं मम्मी हा, भांटा, टमाटर और भाजी ला यहाँ देख सकथो ये दे धो के रखे हुए हवय पानी से मस्त साफ। और यहाँ पे देखो ये दे गैस चालू करत हे अभी, तो आप मन ला दिखात हव संगवारी हो मैं हा। तो संगवारी हो, यहाँ देखो गैस चालू हो चुके, चूल्हा रखा गई है और यहाँ देखो तेल डालत हे मम्मी हा। ये देखो तेल डल चुके हैं, यहाँ पे देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो लहसुन के तड़का और सूखा मिर्च के तड़का। तो यहाँ देखो चालू हो चुके हैं, मम्मी डाल चुके हैं। यहाँ देख सकते हो आप मन, ये दे भुंजात हवय ये दे। और एला थोड़ा से ब्राउन यानी काला होवत ले थोड़ा सेकही, ओखर बाद एमा डालही। अभी मम्मी ह काला डालही, वो तो बताही। एला डालहूँ भांटा ला। भांटा। हाँ। हाँ, एकर बाद भांटा डालही संगवारी हो, तो आप मन ला दिखाहूँ मैं ह। भांटा ला फ्राई करही अभी। ये दे। एला थोड़ा उबाले रहिथे, का दे दे। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो, भांटा तो मस्त भुंजा चुके हैं। अब ये दे मम्मी लेके आ चुके हैं, चना भाजी डालत हवय। यहाँ देख सकते हो आप मन, ये दे। तो यहाँ देखो, ये दे। अभी मस्त भांटा के साथ अभी भुंजाही संगवारी हो बहुत टाइम तक। ओकर बाद आप मन ला अउ दिखाहूँ का का डालही तेन ला। तो यहाँ देखो, ये दे मस्त चम्मच चलात हे अभी। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, अभी चलत हवे भाजी ला डाल के चम्मच में खोवत हे मोर मम्मी ह। तो यहाँ देखथन हमन एला खोल के का स्थिति है सब्जी के। वाओ, खुशबू तो बहुत अच्छा आत हे संगवारी हो, आप मन देख सकते हो। ये दे अभी चलत हवे, पकत हवे अभी ये ह। तो एमा मैं चला देथों चम्मच। तो यहाँ देखो अभी पकत हवे हा। संगवारी हो, यहाँ देखो अभी डलत हे टमाटर। यहाँ देखो, ये दे टमाटर डल चुके हे। देखो अभी टमाटर के साथ ये देखो नमक डालत हवे, ताकि अच्छे से मस्त भाजी टमाटर सब गल जाए करके। तो यहाँ देखो, आप मन तो सुने हो, भाजी में बिना चना दार के कोई भाजी मिठावे नहीं। तो यहाँ देखो, चना दार भी भिगो रहिस हे भाजी में डाले बर, तो भीग चुके हे। यहाँ देख सकते हो, अब एला ऊपर से भी डालही यहाँ पे। अब मस्त सब साथ में पकही संगवारी हो, ओकर बाद देखना बहुत ही ज़्यादा टेस्टी, खुशबू तो बहुत ही अच्छा आत हे, तो खूब मिठाथे संगवारी हो ये चना भाजी हा अउ चना दाल मा। तो यहाँ देख सकते हो, ये दे अभी डाल चुके हे चना दाल ला मम्मी हा। यहाँ पे देखो, ये दे। संगवारी हो, अभी आप मन ला मैं दिखात हूँ, हमर भाजी होवत हे रेडी। यहाँ देखो, यहाँ देख सकत हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया एकदम खुशबू आत हे अउ बन के हो गए हे पूरा तैयार। तो यहाँ देखो, ये दे, बहुत सुंदर खुशबू आत हे, एकदम मस्त पक के फेंटा गे संगवारी हो भांटा में। तो ये हरे हमर चना भाजी के अउ भांटा के साथ चना भाजी लबेदा। तो देख सकत हो, बहुत ही बढ़िया लगत हे, लबेदा एकदम मस्त बने हवय संगवारी हो। यहाँ देखो, ये दे, अउ खुशबू भी बहुत ही अच्छा आत हे। तो कैसे हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू आप मन। तो ये दे लास्ट देख सकत हो, ये दे चम्मच चला चुके हे, बन के तैयार हो चुके हे। अउ मैं बतात हूँ संगवारी हो, कैसे लगत तेन ला खा के। तो यहाँ देखो, बहुत ही बेहतरीन खुशबू आत हवय यहाँ पे चना भाजी जो है। अउ संगवारी हो, एला मैं अभी खा के बतात हूँ नमक कैसे लगत हवय अउ टेस्ट कैसे हे तेन ला। खुशबू मारत हे। तो यहाँ देखो, एकदम मस्त तीखा अउ मस्त नमकीन, यानी कि बहुत ही अच्छा लगत संगवारी हो। यहाँ देख सकत हो, ये दे एक नंबर, एकदम मस्त लगत हवय। तो आप मन देख सकत हो, मोर मम्मी ल बहुत अच्छा आथे बनाए ला। अउ आप मन कैसे बनात हो चना भाजी, बनात हो कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू। हमार घर तो बनाए हवय अउ बहुत ही अच्छा लगत हे। अउ आप मन भी आ सकत हो खाए बर। यहाँ देख सकत हो, ये दे बहुत अच्छा लगत संगवारी हो। तो यहाँ देखो संगवारी हो, ये दे बन के हो गए रेडी अउ खा के भी देख चुके हो, बहुत ही ज़्यादा ही टेस्टी बने हुए हैं चना भाजी। हमर छत्तीसगढ़ में चना भाजी हाँ घरों घर में बनाए जाथे संगवारी हो चना भाजी के सीजन में। तो आप मन ला भी मैं दिखाया हूँ, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। अउ जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक शेयर सब्सक्राइब करे ला झन भूलो संगवारी हो, अइसने मया दुलार बनाए रखू। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। बाय।